हेलो अस्सलाम वालेकुम। मैं दानिश रास और ये मैंने अपना नया यूट्यूब चैनल बनाया है। इस पे आज मेरा पहला व्लॉग आएगा। तो बाकी इंट्रोडक्शन आपको बाद में दे देंगे। तो आज ज़रा हम एक काम करवाने जा रहे हैं अपनी गाड़ी का। तो मैं दिखाता हूँ क्या मसला हुआ। तो ये देखें, ये मेरी गाड़ी रात को हिट हो गई थी, तो इसी को रिपेयर करवाने चलते हैं। तो चलें साथ। Fill the bando up with bass, get a little bro them a job. You can come get rich with us, you gon' eat or you gon' starve. Keep it certified, here to sin, I pay them not to rob. Pop out 20. हम पहुंच चुके हैं जहाँ से हमने गाड़ी रिपेयर करवानी है। अल्हम्दुलिल्लाह जो काम करवाने निकले थे हो गया। बाकी थोड़ा पेंट वर्क रह गया, वो इंशाल्लाह आज ही करवा लूँगा या कल तक करवा लूँगा। बाकी रिपेयर तो हो गया बम्पर। बाकी फिर मिलते हैं आपसे। तो अब मैंने सोचा कि बम्पर भी आज ही पेंट करा लें। वो जो छोटा सा पीस होना है, आज ही सारा काम ख़त्म हो जाए। फिर ये फाइनल लुक से हमारी गाड़ी की। Fill the bando up with bass, get a little bro them a job. You can come get rich with us, you gon' eat or you gon' starve. Keep it certified, here to sin, I pay them not to rob. Pop out 2020 color and I'm riding in the stars. Know some people hate that I'm on top, I bulletproof the car. All the members make 6 bands, I pack live like they cracking cars.